तो आप जो हर घर नल का जल जो है, अब ये जो शुरू किया हम लोगों ने, सब घर तक शौचालय हो जाएगा, हर घर तक जल उपलब्ध कराया जाएगा। नल जल योजना सफल बतहार बिल्कुल 16 आना। नल जल योजना सफल बतहार बिल्कुल 16 आना। मोटर पंप पर घूम के देख लो, लोग कैले बा पैखाना। घूम के सूंघ ल यार, नल जल योजना सफल बतहार बिल्कुल 16 आना। मोटर पंप पर घूम के देख लो कैले बा पैखाना। घूम के सूंघ ल यार, सब वार्ड में 1 नंबर के पाइप लगावल बावे। सब वार्ड में 1 नंबर के पाइप लगावल बावे। 12 महीना बाढ़ आवता, खूब पानी चलावल बावे। टोटी तहार सूखल रहता, टोटी तहार सूखल रहता। चापा कल से बनता खाना। मोटर पंप पर घूम के देखो लोग कैले बा पैखाना। घूम के सूंघ ल यार, पूर्णतः सफल बा योजना ई जैसे शराबबंदी बा। पूर्णतः सफल बा योजना ई जैसे शराबबंदी बा। तू तो हवा सुशासन बाबू, पब्लिक खाली गंदी बा। सारा बदमाश लुका गईले, सारा बदमाश लुका गईले। चलत नइखे मनमाना। मोटर पंप पर घूम के देख लोग कैले बा पैखाना। घूम के सूंघ ल यार, चवन्नी भर के एथी बताहार बैना ले लो हाथी से। चवन्नी भर के एथी बताहार बैना ले लो हाथी से। मोदी के हरा देब तू मिलजुल के साथी से। तहारा ऐसन बटई छटई, तहारा ऐसन बटई छटई चुंगा तालो दाना। मोटर पंप पर घूम के देख लोग कैले बा पैखाना। घूम के सूंघ ल यार, 30% बिहार के लोग कमाए जाला बाहर। 30% बिहार के लोग कमाए जाला बाहर। तू तो बिहार में रोजगार के बहावत आरो नाहर। बहुत ईमानदार तहार पुलिस दरोगा, बहुत ईमानदार तहार पुलिस दरोगा और बावे थाना। मोटर पंप पर घूम के देख लोग कैले बा पैखाना। घूम के सूंघ ल यार, नल जल योजना सफल बा तहार बिल्कुल 16 आना। मोटर पंप पर घूम के देख लोग कैले बा पैखाना। घूम के सूंघ ल यार। इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें हमारी न्यू वीडियोस